यानि भूतानि समागतानि बुम्मानि वायानि वान्तरिक्षे स्वम्भेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सक्काच्च सुनन्तु भासितं तस्मै भूतानि सामेत सब्बे मित्तं करोत मानुषिया पजायति वाचरान्तो च हरन्ति ये बलिं तस्मै निरक्कत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाहुरं वासग्गेषु आयं रत्नं पनीतं ननो समम् अत्तितथागतेन इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवत्तियोतु खयं विरागं अमतं पनीतं यदा जगासक्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समाप्ति किञ्चि इदं पिदं मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवत्तियोतु यं बुद्धसेट्टो परिवन्नयि शुचिं समाधिमानन्तरिकाञ्ञमाहो समाधिना तेन समो न विज्जति इदं पिदं मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवत्तियोतु ये पुग्गला अट्टशतं पसत्ता चत्तारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिनानि महाफलानि इदं पिसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवत्तियोतु ये सुपयन्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं नीते पत्तिपन्ता अमतं विगाह्य लब्धामुदा निभृतिं भुञ्जमाना इदं पिसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवत्तियोतु यतीन्द्रकीलो पटविंसितोऽसिया चतुर्भिवादेभियसम्पकम्पियो ततोपमं सम्पुरिसं वदामि यो आर्यसज्जानि अवेच्च पश्यति इदं पिसङ्गे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवत्तियोतु आर्यसज्जानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति भुजपमत्तारते भवं अट्टमं आदियन्ति इदं पिसङ्गे रत
रतनं पनीतं एतेन सच्चेन सुअत्रियोतु स्वावत्सदर्शन सम्पदाय तया सुधम्मा जयिता भवन्ति सक्काय दिट्टि विचिकित्सितं च सीलब्धतं वापि यदत्ति किञ्चित् चतुर्पाये च विप्रमुक्तो चाविठानानि अपमोक्षयितुम् इदमपि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्रियोतु किञ्चापि शोकं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अबभ्वसोतस्य पटिच्चादाय अबभ्वतादिट्टपदस्य उत्ता इदमपि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्रियोतु वनप्पगुम्बे यथा पुष्पितग्गे गिम्मानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशै निब्बानगामिं परमं निधाय इदमपि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्रियोतु वरो वरण्यो वरदो वरारो अनुत्तरो धम्मवरं अदेशै इदमपि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्रियोतु कीनं पुराणं नवं अत्रितं भवं विरक्तचित्ता आयतिके भवन्मिं ते कीन बीजा अविरुल्लिच्छन्दानिब्बन्ति धीरा यतायं प्रदीपो इदमपि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअत्रियोतु यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानिव अन्तलिङ्गे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्सामि सुअत्रियोतु यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानिव अन्तलिङ्गे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्सामि सुअत्रियोतु यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानिव अन्तलिङ्गे तथागतं देवमनुष्यपूजितं संඝं नमस्सामि सुअत्रियोतु